अच्छा, वो मिठाई घलो जात कर दीदी। गाँव देहात वाला आदमी के वीडियो में स्वागत है। आज जो है तीजा के एक दिन बाद वाला दिन हरे, मतलब फरहारी वाला दिन। रात भर ले दे के सुते मान के चलो, इतना पानी गिरे हे, अउ लाइन गोल रहिस, इतना मच्छर चबे चाबे, इतना मच्छर चबे, मतलब कैसे बताओ यार कि तुम। हाँ बोल बेटा, तोला चाबिस के नहीं? नहीं। ये मोर भांची मनु हरे, अउ एती दिव्यम देशमुख पढ़ाई लिखाई करत हे। बता, कैसे लगिस? नींद परिस ते नहीं? हाँ, कहाँ सोए नहीं पूरी रात में, जगी रात में। चल, छत्तीसगढ़ी में बोल भांचा। नहीं आती ना छत्तीसगढ़ी, बोल देता हूँ ना। नहीं, ऐसे कोशिश तो कर। ऑफ कैमरा करूंगा कोशिश, ऑन कैमरा कोई कोशिश एक बार, एक बार। नहीं, नहीं, नहीं। मच्छर बहुत चाबिस रात में, इतना बोल दे। कुछ नहीं बोला। नहीं बोला। चल, एक बात बता, तैं हिंदी अंग्रेजी मीडियम वाला है। 7 चौक। वो 28। अच्छा, अरे हाँ यार, अच्छा बोल दे। हाँ, अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, रुक जा। 7 अट्ठे। 7 अट्ठे 48। हैं? 58, 56। अच्छा, हाँ, 56, 56, 56। तो मैं अभी जात हवों, हमर एक छोटे बहिनी हवे, जेकर पहला तीजा हरे, तो वो घर में हवे, तो वहाँ जाना है और आज के दिन ला जो यादगार बनाना है। अउ आज ही मैं लइका ल छत्तीसगढ़ी नहीं आए, बोलथे ठोटक ठोटक के, तो वो हाँस देथन, तेकर सेती थोड़ा शर्मात हवे। कैसे मनु? A few minutes later. ये देख, ये देख, कैसे करत हाबो तुमन आए? कतना कतना क्लास में हो? मैं दूसरी, मैं छठवीं। यहाँ का है, हेमा के पहला तीजा है, तो बड़ी माँ के बेटी बेटी दीदी मन है। आओ दीदी, बने बने, पूरा तैयार रेडी, नहा खोद रहो। ये बड़ी माँ हरे हमर। चलो एवरीबॉडी। ये हमर पहली तीजा वाले बहिनी है रे। होगे पूजा चालू होने वाला है ना। ये हमर छत्तीसगढ़ के का कथे दीदी ओला? आय? आलता, आलता। टोकरी में अलग अलग, ई तरफ कर देना, ई तरफ कर। के प्रकार के रोटी बनथे वैसे? सात। ये दे, ये दे। फरारी के नेंग जोक का। नेंग जोक चलत हे। अउ एती सीनियर मन बैठे हे दे। कहाँ एक जगह सीनियर? ममता देशमुख एंड वर्षा देशमुख। ये हमार बुआ। कैसे लगे? ठीक लगे पूजा करके? बहुत अच्छा। जाओ, चलो, उपवास ला टोरो भैया, चलो। वो दे पर्दा लगाना, वो चटनी बनात हे पूरा। अच्छा नहीं लगे। पानी, पानी तो नहीं है, पूरा चारों तरफ पूरा। ये टिकली कैसे नहीं लगा? जय। ओम जय शिव ओमकार। फाइनली भैया पूजा पाठ एती हो गए, एती खाना पीना में हाबे हमर बहिनी मन के। का करे दीदी? ये का रे? कहे रे का? तिखुर। ये सिंगाड़ा, और ये भी सिंगाड़ा, ये भी सिंगाड़ा। नहीं तो सूजी कहाँ है? नहीं, नहीं, नहीं। नो सूजी। अतना अकन बने हे अउ तिजहारिन भी भयंकर जकावे। तो ठीक है, फरारी करही बिचारी मन ह। खुश रहो बहिनी, खुश रहो, खुश रहो। मोबाइल ला मना करे हों ना भांचा तोला, अभी मना करे हों दीदी। का नाम है तोर, बता? हैं? ये बहुत गेम खेलथे, देख राजिम के लड़का रे। मुक्कू, कम खेले कर जी, हैं? खुश रहो बहिनी। तोर का नाम है भांची, इतिया? सृष्टि। सृष्टि, कितना पढ़थस सृष्टि? छठवीं। ते मोबाइल ज्यादा नहीं देखत ना? मत देखे कर, बेकार। धरे नहीं मिले। निकुम वाला रस ना, तेकरे सेती धरे नहीं मिले उधर। तो एती फरहारी करे के जो है कार्यक्रम चालू हो चुके है। ये सिंगाड़ा, सिंगाड़ा है क्या दीदी? ना, है ना? सूजी त नहीं है बोले ना? ठीक। अच्छा, सीधा सीधा काटबे तेकर का? Square shape. Square shape. सुन ना, मनु दीवा मन लाना रहिस का? नहीं ना? हाँ, कुछ ज्यादा बड़े बड़े हो गए दीदी। कोई बात नहीं, अभी दो पीस खाने के बजाय एक पीस खाने का। एमे पूरा रोटी जोर के लेगी, ओकरेच बर लेगे। टुकड़ी भी है, टुकड़ी बना। अरे बाप रे, भयंकर टैक्स यार एमा। तो ससुराल वाले मन नहीं खा पाही इतना रोटी लिया। अच्छा, पूरा नहीं, थोड़ा थोड़ा डाल दे। सात वैरायटी रही ना, सात वैरायटी। ये जो है, पहली नियम रहथे ना दीदी, टोकरी सुद्धा। अच्छा, वो मिठाई घलो जात का दीदी? सात जात के रोटी मो शामिल है। ये सात जात के रोटी ये जावत हवे, और एला एकर लिए जो है खरीदे गए, बढ़िया पैक हो गई। अच्छा, ये भी, अच्छा, लेगी कौन था? लेगी कौन? ऐसे हमें लेना आ रहा। ज्यादा नहीं हो जाही, जात ह। अरे, ओला नहीं गिने का। एमा कहाँ गिनी हो? अरे, ले ना, जान देना, वो बन गए थे। तो ये नियम रथे कि पहली तीजा आए तो बेटी के मइके से ससुराल में जाना, सात जात के रोटी और बहुत सारा ऐसे चीज। ये कहाँ रे? कपड़ा, ठीक है। मतलब सास जी बर? नहीं, दमांद बर। ओ my God, दमांद के लिए। तो एमा रेडीमेड है कि कहाँ रे बनी? रेडीमेड है। हो गए एमे के क्लोज। ये जाने वाला है भैया छोटी दुर्गंडक, पास में एक गांव है, मतलब लगभग 5 किलोमीटर दूरी, 5 किलोमीटर नहीं है क्या वहाँ? तो बंद नहीं हो रहा है, 7 मिनट के गाना का। सही बात है, 4 किलोमीटर के अंदर में आवे गाना ये है। तो इतनी खाना पीना जो है होने वाला है चालू। फाइनली जो है आज के मैं वीडियो ला यहीं तक रखत हूँ। और बहुत अच्छा कार्यक्रम रहिस हवे, हमर बहिनी के पहली तीजा यादगार हो गए। और हर घर में पहली तीजा मनाते होही, मोला पता है, लेकिन आपके घर में कैसन टाइप से वो नियम रहथे, कुछ छूटे हवे का, कमेंट करके मोला जरूर बताओ। और कैसे लगिस ये वीडियो, वहू ल बताओ। बाकी का है, बने रहो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।